सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर अपडेट रउआ लोग रही, बस लाल बटन दबा के पहले सब्सक्राइब करी और सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबावल मत भूलम। जी आज के जो सबसे बड़ खबर रउआ लोग के बीच हम लेके आइल बनी, रउआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के फिल्म एगो बहुत चर्चित फिल्म बहुत पहले शूटिंग होके रउआ लोग के बीच इंतजार करत रहे, लेकिन रिलीज ना हो पावे के बहुत कारण बतावल जाता रहे। जी हाँ, हम उहे फिल्म के बात कर रहल बनी जो फिल्म के नाम हटे दिलवाला। फिल्म से बहुत लोग के बहुत आस लग रहे कि फिल्म कब सिनेमा घर में बन के आई और कब दर्शक लोग इंटरटेन करी, लेकिन सेंसर बोर्ड में एकरा के स्थिर रोक लागल रहे। लेकिन अब ई फिल्म के हरी झंडी मिल गई बा सेंसर बोर्ड के तरफ से। अब रउआ लोग के हम बताएं कि कब ई फिल्म रिलीज होके जा रहा बा। जी हाँ, ओकरा खातिर रउआ लोग अंतिम तक न्यूज सुनत रही आ हम बतावे जा रहल बनी कि कब वो फिल्म रउआ लोग के प्रिय सिनेमा घर छवि गृह में आके लाग जाई और रउआ लोग वो फिल्म के आनंद उठाएम। हम बता देवे चाहतनी कि जौन फिल्म के नाम हटे दिलवाला, वो फिल्म लागे जा रहल बा जून के पहिलका वीक में। जी रउआ लोग के बता दी कि खेसारी लाल, अक्षरा सिंह, संजय पांडे, काजल राघवानी तो एमे नहीं थी, लेकिन अवधेश मिश्रा वगैरह, संजय सिंह, अनिल कोरबे ऐसा तमाम कलाकार लोग एमे काम कर रहा बा। लोग रुआ लोग के बीच एमे देखे के मिली ये दोनों हीरो हीरोइन यानी खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह के दोनों जना के कॉम्बिनेशन ए फिल्म में नजर आई। बस रुआ लोग इंतजार करी, बस कुछ दिन यानी ई महीना के अंतिम वर्ष पहिलका सप्ताह जून के जैसे आई वो फिल्म दोनों रिलीज हुई। पहिलका फिल्म रिलीज होके जा रहा बटे लोग के दिलवाला। जहाँ रुआ लोग इंतजार करत रही, बस ओकरा पहले रुआ लोग लाल बटन दबा के छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब करी और सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबावल मत भूलें। बेल आइकन जो ना बटन के कहल जाला वो दबावल रुआ लोग मत भूलें। छपरा जिला